तो का हाल बा रुआ लोग के। एगो अभी हाले फिलहाले हमने भोजपुरी एगो फिल्म आई रहे, वेलकम। जौन की लइका छप्पर छप्पर मुर्गा कटलस, ओकरा बाद कॉमेडी बनौलस, दुनिया भर के गरिया देलस। ई सब देख के बहुत बढ़िया एगो प्रोड्यूसर जी खुश हो गिलन। आहा भैया बहुत बढ़िया गाड़ी देता है, एकरा के चला आगे बढ़ाओ। जानते बानी बढ़िया काम करम केहू ना नाम ली, आ खराब तरीका कह देनी, वाह बहुत बढ़िया उहे हाल बा। तो बेचारा के हम मनी मिराज के बात कर रहे बनी, साथ में भानु द ग्रेट के और बेबी काजल के। तो तीनों आदमी के हम बात कर जात तनी, तो उनका लोग के मिला के प्रोड्यूसर भाई एगो फिल्म बनावने, वेलकम। वेलकम फिल्म आई। वेलकम फिल्म में दो हीरोइन एक हीरो रह जा, लेकिन का कही सरवा दोनों फिल्म के हीरोइनिया जन बड़ी सन दोनों आपस में लड़ जाते हैं, हम बड़ तो हम बड़। बेचारा इतना मुर्गा काट के आइल गरियला सबन के, उ सब देख के प्रोड्यूसर खुश हो गई, फिल्म का हीरो बन गई। तोनी के दोनों कर कैरियर खाए पर लागल बड़ी सन ना मोनी बेच के बढ़ते बुझन का रे। शांत रह सन, अपना से मेहनत कर सन यार। तू बेबी काजल कैसन खूब बढ़िया सुनर रूप बा तहार, सरस्वती निहन रूप बा, जे देखेला तारा पर फिदा हो जाला, काहे तार रूपे ऐसा बा। इतना बढ़िया स्वभाव बा, व्यवहार बा, गुण बा, शरीर बा, सब चार रंग ढंग संग सब तार बढ़िया बा। का तन तनी बात खातिर लड़ा ताड़ू, तू तो खुद स्टार बाड़ू, स्टार बनबू। तारा में लक्षण बा, रूप बा। एक घड़ी के जमाना में तोहरो पता बा, हमरो पता बा, लोग को भी पता बा कि गुण के पूजा ना होला, हमनी के भोजपुरी में रूप के पूजा होला। आ रूप में तहार तो दम निखार बा। आहा का कहे के बा। अब भानु द ग्रेट के तो तारा से कतनो बिया बेबी का स्मार्ट बिया। तू चश्मा लगा के हम चश्मिश भुला गेलो, चश्मिश नाम भुला गेलो अपन। हैं भानु द ग्रेट सुमरा भोजपुरी के बिगाड़ लोग मन, एकरा के बचाओ लोग। आ फिल्म एगो अइबे कइल हतन तबा अब जब और लामा फिल्म करे के बा, हई चाल रही तो कोनो फिल्म ता लोग ना दी। जानता लोग साला पहिल के फिल्म में लड़ गेली सन, अतना चीज लेदर कर ली सन, का कृष्ण का फिल्म कराब। भानु द ग्रेट तहरे खातिर कहत नहीं सब। बेबी काजल के तो रूप बा, रंग बा, चाल बा, ढाल बा, साथ में पीछे कएगो जमात खड़ा बा, उनका आगे बढ़ा दियो सन। लेकिन तू का करबू, छोड़ दिया मनी महाराज काले गाड़ा चट लगू। समझ तो बात करूँ तो तनिषा तू सुधरा। बेबी काजल जी रोज शांत हो जाई, झूठो के हल्ला गुला नहीं करे की जरूरत, अपन काम करे के भी और फिल्म करे के भी। अभी अभी दुनिया लम्हर बा, बहुत लम्हर दुनिया बा। अभी और काम करे के बिया, और आगे बढ़े के बाद नाम करे के बाद विवाद से हटी, कुछ काम पर ध्यान दी। भानु द ग्रेट तो मायू बाबू का पता नहीं है, हमने की कुछ जानती तार बाबू भाई की है, कहाँ से आई बड़ू बंगाल के इसका रे जानू। तो तनी से ढंग से भोजपुरी के बदनाम ना करे के। ठीक बा तू करा तारू कर रोल बढ़िया बा, भगवान के दया से तू आगे बढ़। लेकिन तनी सा सब देख से के इन आगे शिक्षा लेदर नहीं करे के। लागत और मीडिया में इंटरव्यू देवे तो लागत है कि बाप रे बाप तारा लगा के किसिया घमंडी के होइले नहीं के हम देखत न बनी, लोगो देखत है। तो तनी सुधर, एकरा कंट्रोल कर, पटार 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 जवान तनी कम कर। ठीक बा, फिर हम जाता नहीं, फिर आई अगला वीडियो में। तब तक जय हिंद जय हो।